का वरी कुछ लतीफ़ साईं जा बैत तव्हांखे ॿुधाईंदुसि ऐं काफ़ी आहे अयाज़ साईं जी उहा तव्हांजे हुज़ूर में पेश कंदासीं। कुछ लतीफ़ साईं जा बैत राग जे बारे में। लसपेले जो हिकिड़ो सखी सपड़ हूंदो ऐं उहो वॾो सखी हूंदो ऐं उहो राग जो शौक़ीन हूंदो ऐं राग ॿुधंदो ऐं रागिन खे वॾा वॾा इनाम ॾींदो। लतीफ़ साईं उन पसे मंज़र में जेको आहे सो कुझु बैत चया आहिनि त ए रागी ए फनकार उथी सपड़ खे रीझाए जो तोखे वॾा दान ॾे वॾा गंज तोखे ॾींदो ऐं जे तो में हाल न आहे जहिड़ो तहिड़ो हाल अथई पर सपड़ खे रीझाए ऐं हक़ीक़त हुनजी इहा ई माना आहे त पंहिंजे महबूब खे रीझाए पंहिंजे यार खे रीझाए। असां सभु मंगता आहियूं उन जे दर जा। लतीफ़ साईं इन पसे मंज़र में मां वज़ाहत इन करे कंदो हलां तव्हां सभु पढ़िया लिखिया दोस्त वेठा आहियो पर मूं पहिरीं अर्ज़ु कयो त लतीफ़ कुझु थोरो ॾुखियो आहे सम्झणु उन करे सो लतीफ़ साईं फरमाईंदा ए मंगता ए रागी दग थी वञ मिस्कीन थी यार जे दर ते वञ अना छॾे पोइ महबूब जे दर ते वञ। बेटाई साईं फरमाए थो दग थी दान घुरे तूं छॾ विञा विञाए ओ सपड़ रात सभाया ताज़ीअ ते लाए ओ जेको ॼाणे न ॻाए तिते बेले धणी बाझ कई। बेटाई चए थो जेको न मिसकीननि ॾॾनि खे यानी जेको बेसुरा आहिनि जंहिंजो को सुर ई कोन्हे जी मूं अर्ज़ु कयो त इन ॿिन्ही पासे जी माना आहे मफ़हूम आहे जेके वीचारा मिसकीन आहिनि ग़रीब आहिनि जिन खे ॻाइण ई कोन थो अचे यानी जिन खे इबादत करणी कान थी अचे उन्हनि ते जेको मालिक करम करे थो। बेटाई साईं फरमाए थो जेकी ॾॾनि ॾे गुछाई गुछ में कुछ में सेजे सुनन कदही किरतवारा के तसाज सभेई से हुंद पिठू कन पलक में जेको ॾॾनि ते मालिक करम करे थो। बेटाई चए थो जे उहो किरत वारनि खे उन्हनि सुरीलनि खे ख़बर पवे त जेका ॾॾनि ते महिरबानी थिए थी तीअं साज़ वाज़ तबला सभु भञी छॾीनि ॾॾ थी अचनि महबूब जे दर ते। हक़ीक़त में जिन खे उन इश्क पाक जी वंड मिले थी बेटाई साईं फरमाए थो त पोइ इहे सभु मस्जिदूं मंदर इहे सभु हिकिड़े पासे करे छॾी फरमाईंदा सम्झण गौर फिक्र जी ॻाल्हि आहे त जेकी ॾॾनि ॾे गुछाई गुछ में सेजे सुनन कॾहिं किरतवारा के त साज़ सभेई से हुंद पिठू कन पलक में जराग बुधी तिरमज़ लॻई जराग बुधी तिरमज़ लॻई थिवे सूफ़ी सफ़ा सच हक़ीक़त कात ते तूं आशिक़ी ते अच जिते शाह समाजो उते परवाने वांगुर पचवो जिते शाह समाजो उते परवाने वांगुर पच वो साईं चीज़ल बार ज मचवो वो जे दुहान करंदर दजाए ये न भान न भेर जो कीनर कीरी टंगियो इहो त रागी जो कम ई कोन्हे जो यकतारो किलीअ में टंगियो पियो हुजे इहो भान जो बड़ ई कोन्हे। बेटाई चए थो ये न भान न भेर जो कीनर कीरी टंगियो सुहारे सुबुह सी बुझी बैठे बेर तोखे चमदो केर कीरथ धारा मंगणो ओ प्यार नहीं है सुर से है जिसको प्यार नहीं है सुर से जिसको वो मूर्ख इंसान नहीं सुर इंसान बना देता है सुर रहमान मिला देता है
सुभां साज सदो यार पियो हूं दई पट में। ये जिस्म भी साज आ हिकिड़ी तुंहिंजो साज ईअं पट में पियो हूंदो इनखे वॼा इन मां हासिल कर। बेटाई फरमायो चारण लॻो पंध घणो हित की हलाएज। बेटाई चए थो हिकु मंडड़े रागी माज़ूर रागी सपड़ ॾे न्यापो थो करे त सपड़ खे वञी मुंहिंजो न्यापो ॾियो त मां लंघो आहियां मंडड़ो आहियां मां उते तुंहिंजे दरबार में नथो अची सघां जे मूं ते कुर्ब करिणो अथई त घर वेठे कर वंड मूंखे हिते ॾियारे मोकल। लतीफ़ फरमायो चारण लॻो पंध घणो की चोटाणी चेज। चारण लॻो पंध घणो की चोटाणी चेज यार हित की हलाएज हुते आऊं न अचणो। पर मतां भुलिजी भारो छो सम्झी राग खे साउज़ भरे नसर में अथई पाण अलाह। इहे इशारा इश्क जा माझी मन साला ओजर थन अरवाह रूही राग विराग में। राग नरो शो यार राग नरो शो यार अठई रमज़ूं रूह जूं सजन जे सुखन जी थे गुरसर सां गुजार ओ समोयल सुरन में अथई वहदत जा वीचार हो तन मंझ तबार यार माझी महबूबन जी। सही इन राग में इन ॿोली में कुझु फ़क़ीर उथी समा कंदा आहिनि रक़्स कंदा आहिनि पर उहो आम समा न हूंदो आम रक़्स न हूंदो आहे। इरशाद आहे असमाउ मेराजल ओलिया जेको समा आहे उहो औलियान जो मेराज आहे। उन वजह जी हालत में मौलाना रूम फरमाए थो त बंदे ख़ुदा जे विच में का बि विथी कोन थी रही हेकड़ा ई थी वञे। इरशाद जो सुर सोज़ साज़ तार ते असां रक़्स कयूं था ए इश्क तुंहिंजे वार ते असां रक़्स कयूं था ए इश्क तुंहिंजे वार ते सुर सोज़ साज़ तार ते असां रक़्स कयूं था ए इश्क तुंहिंजे वार ते असां रक़्स कयूं था ए इश्क तुंहिंजे वार ते असां रक़्स कयूं था। चाहत मचढ़ी तार ते असां रक़्स कयूं था ए इश्क तुंहिंजे वार ते असां रक़्स कयूं था ए इश्क तुंहिंजे वार ते असां रक़्स कयूं था सोज़ साज़ तार ते असां रक़्स कयूं था ए इश्क तुंहिंजे वार ते असां रक़्स कयूं था ए इश्क तुंहिंजे वार ते असां रक़्स कयूं था। फ़क़ीर चए थो इहो असांजो रक़्स नाच न सम्झो जीअं पखी फिरंदो को दाम में फासी पवंदो आहे त को फटकंदो आहे या जेके असां हिलाल कंदा आहियूं ढगे ढोल बकरी खे त मुंहिंजी महिल हुन ते काती वही वेंदी आहे त बेतरतीब तड़पंदो आहे खुरड़ियूं हणंदो आहे। हीउ असांजो नचणु कोन्हे हीउ असांजो तड़पण आहे जेको असां नचूं था इहो तड़पण आहे। इरशाद इन काम में फासण खपे फटकार धमाल हो इन काम में फासण खपे फटकार धमाल हो फटकार धमाल हो फटकार धमाल हो इन काम
फासण खप फत कर धमालो धाम में फासण खप फत कर धमालो फत कर धमालो फत कर धमालो इन धाम में फासण खप फत कर धमालो चाल सुने यार ते सरक्स कयो था ए इश्क तो जवार ते सरक्स कयो था ए इश्क तो जवार ते सरक्स कयो था सोज साज प्यार ते सरक्स कयो था ए इश्क तो जवार ते सरक्स कयो था ए इश्क तो जवार ते सरक्स कयो था हिन इश्क बिलावल के घाने में पियो हो हिन इश्क बिलावल के घाने में पियो हो घाने में पियो हो घाने में पियो हिन इश्क बिलावल के घाने में पियो हो इश्क बिलावल के घाने में पियो हो घाने में पियो हो घाने में पियो हिन इश्क बिलावल के घाने में पियो हो हजे हर बार ते सरक्स कयो था ए इश्क तो जवार ते सरक्स कयो था इश्क तो जवार ते सरक्स कयो था सोज साज प्यार ते सरक्स कयो था ए इश्क तो जवार ते सरक्स कयो था ए इश्क तो जवार ते सरक्स कयो था हुस्न जे कढ़कड़ काट हदन मां हाँ काट हुस्न जे कढ़कड़ काट हदन मां कढ़कड़ काट हदन मां कढ़कड़ काट हदन मां हाँ सरकार इश्क जी दावा ॾाढी ॾुखी आहे बिलावल ते जॾहिं इल्ज़ाम लॻो तो उनखे फतवा निकिती ते हिनखे घाणे में पीड़ियो वञे जॾहिं बिलावल खे उन सज़ागाह ते वठी आया तो उन्हनि खां जलादन आख़िरी ख़्वाहिश पुछी जी हींअर बि कंहिं फांसी ॾियण वारे खे आख़िरी ख़्वाहिश पुछी वेंदी आहे बिलावल खां पुछियो वियो त बिलावल तुंहिंजी आख़िरी ख़्वाहिश छा आहे बिलावल फरमायो त मूंखे घाणे में त पीड़ियो था पर इहो घाणो मुंहिंजे पेरनि खां ॾियो जो पंहिंजे हॾनि जा कड़का मां पाण कननि सां ॿुधां आकात हुस्न जे कढ़कड़ काट आकात हुस्न जे कढ़कड़ काट हदन मां कढ़कड़ काट हदन मां कढ़कड़ काट हदन मां काट हुस्न जे कढ़कड़ काट हदन मां काट हुस्न जे कढ़कड़ काट हदन मां कढ़कड़ काट हदन मां कढ़कड़ काट हदन मां काट हुस्न जे कढ़कड़ काट हदन मां का साई वारी कार ते सरक्स कयो था ए इश्क तो जवार ते सरक्स कयो था ए इश्क तो जवार ते सरक्स कयो था सोज साज प्यार ते सरक्स कयो था ए इश्क तो जवार ते सरक्स कयो था ए इश्क तो जवार ते सरक्स कयो था जीन गाह नाज काहे लाल हो कयो के जीन गाह नाज काहे लाल हो कयो हे लाल हो कयो हे लाल हो कयो मौत दिन किस्मत जा हित मौतू कबल अंत मौतू जीरे मरण खुद को खुदा जे तरफ खां मौत ईंदो आहे केवला जोर ठगी बकरी परंदो हिलाल त आहिनि पर जॾहिं उन्हनि खे अलाह मारे थो साहब अलाह थो कढे पर उन ढोर जी भले मां भली
भले मां भलो गोश्त रान जो हूंदो आहे पर उहो बि हराम थियो अलाह मारस थियो पर भले जो रान जो भले मां भलो गोश्त उहो बि हराम पर जॾहिं असां अलाह जो नालो वठी असां मारियूंसि था त गंदे मां गंदी हुनजी ओझरी आहे उहा बि हलाल थियो वञे ऐं कुसण हिकिड़ो त काती सां कुसबो आहे पर ॿियो वरी फ़क़ीर चयो आहे फिटाई बि चयो आहे त महबूब जे अखियुनि सां बि कुसण थींदो आहे जेको महबूब जे अखियुनि सां कुसंदो आहे उहो हिलाल ई हूंदो आहे इरशाद कहची निगाह नाज़ तां हिलाल हो कयो कहची निगाह नाज़ तां हिलाल हो कहची निगाह नाज़ तां हिलाल हो कयो कहची निगाह नाज़ तां हिलाल हो कयो हिलाल हो कयो हिलाल हो कयो निगाह नाज़ तां हिलाल हो उस चढ़ वारे करार ते असां रक्स कयूं था ये इश्क तो दीवार ते असां रक्स कयूं था ये इश्क तो दीवार ते असां रक्स कयूं था सोज साज तार ते असां रक्स कयूं था कंहिंजी निगाह नाज़ तां हिलाल हो कयो कंहिंजी निगाह नाज़ तां हिलाल हो कयो हिलाल हो कयो हिलाल हो कयो लतीफ़ साईं ओ कातिय कहिड़ो तो कातिय कहिड़ो तो कन वढींदड़ हथ में पसो पर अजीब जी जर लिचो वञे लोह आशिकन अंदोह सदा माशूकन जो कहजी निगाह नाज़ तां हिलाल हो गयो कहजी निगाह नाज़ तां हिलाल हो गयो हिलाल हो गयो हिलाल हो गयो ओ काती तिखी मथिए लतीफ़ साईं चए थो खुदा करे महबूब जे हथ में काती तिखी न हुजे मुडी काती हुजे जो जॾहिं मूंखे ज़िबे कंदो त खणी खन मुंहिंजे महबूब जा हथ मुंहिंजे गर्दन खे लॻंदा मूंखे सुरूर मिलंदो मूंखे सुकून मिलंदो बेटाई चए थो ओ काती तिखी मथिए मर पुॼाई हो काती तिखी मथिए मर मुॼाई हो मान वर मन पो मुंह पिरां जा हथड़ा कहजी निगाह नाज़ तां हिलाल हो कयो कहजी निगाह नाज़ तां हिलाल हो कयो हिलाल हो कयो हिलाल हो कयो कहजी निगाह नाज़ तां हिलाल हो कयो उस घर वारे करार ते असां रक्स कयूं था ये इश्क तुंहिंजे वार ते असां रक्स कयूं था ये इश्क तुंहिंजे वार ते असां रक्स कयूं था सोज साज तार ते असां रक्स कयूं था ये इश्क तुंहिंजे वार ते असां रक्स कयूं था ये इश्क तुंहिंजे वार ते असां रक्स कयूं था कंडन जा लगल होया तारा गुलाब ते कंडन जा लगल होया कंडन जा लगल होया कंडन जा लगल होया पहरा गुलाब ते कंडन जा लगल होया पहरा गुलाब ते कंडन जा लगल होया गुलाब जो गुल ॾाढो ख़ूबसूरत हूंदो आहे तमामु सुहिणो हूंदो आहे पर फ़क़ीर चए थो उन ते कंडन जा वरी पहिरा लॻल हूंदा आहिनि उनजी टाम में टारी में गुलाब जी टारी में कंडा हूंदा आहिनि चए थो जे तूं गुलाब खे हथ लाईंदे त कंडन जो ज़ाइक़ो ज़रूरु चखंदे कंडन जो मज़ो
ज़रूर मज़ो वठणो तोखे पवंदो छो जो इश्क में ज़ाहिर में तकलीफ़ फक़ीर ॾिसजे थो पहरा गुलाब ते जो कंदन जा लगल हुया पहरा गुलाब ते जो कंदन जा लगल हुया कंदन जा लगल हुया कंदन जा लगल हुया पहरा गुलाब ते जो कंदन जा लगल हुया पहरा गुलाब ते जो कंदन जा लगल हुया कंदन जा लगल हुया वो कंदन जा लगल हुया पहरा गुलाब ते जो कंदन जा लगल हुया गुलशन जे हर एक खार ते सरक्स कयूं था इश्क तो जवार ते सरक्स इश्क तो जवार ते सरक्स कयूं था और सोज साज तार ते सरक्स कयूं था इश्क तो जवार ते सरक्स कयूं था इश्क तो जवार ते सरक्स कयूं था सुहलाए हुयो काट अदियते मक्तल जी सुहलाए हुयो काट अदियते हुयो काट अदियते हुयो काट अदियते कलट अदियते मक्तल यानी कुसण जी जगह जिथे आशय कुसंदी हुजे मक्तल उनखे चयो वेंदो आहे पर जो उन मक्तल जी सूह काट ऐं अॾी आहे जिथे काट अॾी न पियल हूंदी उहा मक्तल जी सूह न हूंदी उहो मक्तल न हूंदो इरशाद थियो मक्तल जी सूह लाए हुयो काट अदियते ओ मक्तल जी सूह लाए हुयो काट अदियते हुयो काट अदियते हुयो काट अदियते ओ आहू कल अदियते कन अदियते आशिक अथ उठा ओ मरन गीन मुठा सजा को सिद्दीक चले मक्तल जी सूह लाए हुयो काट अदियते मक्तल जी सूह लाए हुयो काट अदियते हुयो काट अदियते हुयो काट अदियते अदिन भट पोइन सिर संभाया काटत कबूल कमी मछण भान घट ओ मथा मुहायन जा प्यार न पसी पट ओ कलाल के हट कुसण जो हुकूप वहे मक्तल जी सूह लाए हुयो काट अदियते मक्तल जी सूह लाए हुयो काट अदियते हुयो काट अदियते हुयो काट अदियते मक्तल जी सूह लाए हुयो काट अदियते अजब सिंगार दे असां रक्स कयूं था ए इश्क तो जवार दे असां रक्स कयूं था ए इश्क तो जवार दे असां रक्स कयूं था सोज साज तार दे असां रक्स कयूं था ए इश्क तो जवार दे असां रक्स कयूं था ए इश्क तो जवार दे असां रक्स कयूं था महबूब मुझो बेमिसला है जहान खां महबूब मुझो बेमिसला है जहान खां है जहान खां है जहान खां महबूब मुझो बेमिसला है जहान खां महबूब मुझो बेमिसला है जहान खां है जहान खां है जहान खां महबूब मुझो बेमिसला है जहान खां अयाज इन आधार ते सरक्स कयो था ये इश्क तो जवार ते सरक्स कयो था ये इश्क तो जवार ते सरक्स कयो था सोज साज तार ते सरक्स कयो था ये
ठीक है